विश्वास राख बना रो। जियो। तो बिल जरूर दादो। मनोकामना पूरी करे सर। मनोकामना पूरी करे भगतां री। अरे। भभूति माने करामात है। आस। क्योंकि भभूति भभूता सिद्ध प्रगट्योड़ा है। जय हो। आ ई भभूति है चार कूंट रे मायने, गांव गांव रे मायने, मेड़ी मेड़ी रे ऊपर। आसा। भगत सच्ची आत्मा हूँ लेवे। हाँ। तो ई भभूति हूँ कारज सरे भगतां। आस। नखत बना री या जोत रो उजियाळो है। जय हो। चार धाम रो तीर्थ है। वाह। प्रथम धाम है सोलंकिया री ढाणी। ए नित धूणे री धाम। जठे निर्जन बाबो तपस्या करी। वाह। दूसरी धाम है काली नाडी। जय हो। जठे भभूता सिद्ध जी महाराज आस। एवड़ लेपणार काली नाडी गया। हाँ। चोर नाख दियो और शरीर छोड़ दियो। देवलोक हो गया सर। और नाडी रे ऊपर मेला भरीजण लाग गया। भारी भारी। तीसरी धाम है आस। नखत बना री चारण वाला 80 आलडी कान सिंह जी री ढाणी रे मायने। हाँ। जठे बोलटी वाली धाम बजिया करे। आसा बोलटी रे जले, बना री जोत जले। हाँ, बना री जोत जले। क्या बात है। तो नखत बना री तीसरी धाम चारण वाले में। आस। चौथी धाम है गिराचर। हाँ। जठे महेशनाथ जी तपस्या करिया करे। अरे, अरे। चार धाम रो तीर्थ है भक्तों। वाह। भगत है जिको तन मन हूँ कोई जोत रा दर्शन करे। आस। निर्मल जोत रा दर्शन करे जिका री काया कंचन होवे। वाह। और करियोड़ा पाप है जिका कटे। कटे सा। रोग बीमारी है जिकी भभूति हूँ कटे। अरे। लाखों रुपया री दवाई है जिकी लागे कोनी, लेकिन आ भभूति है नी जिकी एक राख री चिपची। आस। एक चिपची जितनी भभूति लेवो। अरे। और नखत बना रे दादे भभूता सिद्ध रे ऊपर। आसा। पूर्ण भरोसो राखो। हाँ। तो आ नखत बना री बोलटी वाली धाम जिकी टेम रे मायने नखत बना प्रगटिया। अरे। और प्रगटिया बी टेम रे मायने पहलो परचो दादीसा ने दीनो। ये नैणा री जोत दई। आंख्या री जोत दीनी। आस। आंधा दादीसा जिका ने। हाँ। नखत बना हेलो कर पणा। अरे। और बगावड़े झांझर के 4 बजे। आस। दादीसा ने सेंद रूप दर्शन दिया। वाह। और कह्यो दादी। हाँ। आ जिकी टेम रे मायने बोलटी है जिकी एकदम बिल्कुल हुकोड़ी होती, चारां खानी दिमक लागोड़ी होती। हाँ। कह्यो दादी, आस। ई बोलटी रे मायने। अरे। सासा बावड़ जावे, आ बोलटी है जिकी हरी हो जावे। हाँ। चोखाई रा पत्ता निकल जावे। जय हो। तो मान लिया के नखत बना वास्ते रे मायने देवता प्रगट्योड़ा है। हाँ। और दुनिया रे मायने परचा देवे। देवे पर उपकार। तो वचन दीना। हाँ। दादी ने आंख्या री जोत दीनी। जियो। और आंख्या री जोत देवते भक्तों बा ढाणी रे लारे आज आ बोलटी वाली धाम है चारण वाला 80 आलडी रे ऊपर। अरे, अरे। आ बिल्कुल एकदम सूखोड़ी लकड़ी होती। अच्छा। और सातवें दिन ही बोलटी रे मायने हरा हरा पत्ता छोटा छोटा निकलिया। वाह। और धीरे धीरे बोलटी है जिकी बा घेर घुमेर होगी। जय हो। आज आ चारण वाला रे मायने नखत बना री है जिकी आ बोलटी वाली धाम बजण लागी। बजे सा। तो नखत बना री महिमा है। अरे। दादे भभूता सिद्ध रा परचा है। हाँ। दादे और पोते री जोड़ी है। कलजुग रे मायने घोड़ो लिया फिरे, कोई भगत आधी रात री टेम रे मायने हेलो करे। ए हे, हेले हाजिर होवे। अरे हेले हाजिर होवे। वाह। तो आज ओ जागरण लाग रियो है अठे हर महीने में। आस। पांडरी नाडी नयो गांव। जय हो। जसरासर रे कने। वाह। और नखत बना रो जागरण आज अठे लाग रियो है। लागे। इतना भगत आया है, जोत रा दर्शन करिया है। हाँ, हाचे मन हूँ। हाचे मन हूँ। वाह। और हाचो मन होवे नी जणी देवता राजी हुए। अरे, अरे। प्रेम और भाव हुए। हाँ सा। जठे देवता विराजमान हुए भक्तां। वाह। ई पांडरी नाडी रे ऊपर अनेकों भक्तां रा ई भभूति कारज सरियोड़ा है। हाँ, परचा होड़ा। दुखी भगत है जको भभूति ले जावे। जय हो। भोलो भगत मोहन सिंह जी है जिका नखत बना री ओ दादे भभूता सिद्ध री सुबह और शाम अगरबत्ती और धूप ध्यान करे। आसा। अगर कोई भक्त तन मन हूँ भभूति लेवे, वाह। बना रे माथे पूर्ण भरोसो राखे, पक्को विश्वास, तो बिल जरूर भक्तां रो कष्ट मेटे। मेटे। तो भक्तां विश्वास है, विश्वास बिना खेती नहीं पाके। अरे, अरे। तो नखत बना री आ छावली है। हाँ। चारण वाला री आज कठे भी नखत बना री जोत है। हाँ। तो बहुत ही पुरानी छावली है, बोरटड़ी रे तले नखत री जोत जले। सगळा ही भगत बड़े प्रेम हूँ जयकार लगाया। और गणाना विशेष कृपा है के हावळ होणी छावली। हाँ, दादे री बड़ी विशेष कृपा है हगले भक्तां रे ऊपर। और बियां ही आदि वाली जोत रो टेम है, जण नखत बना री छावली रो टेम ही है। बोलो श्री श्री नखत बना की जय हो। पांडरी नाडी धाम की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। जय हो, जय हो। अरे नकती थारे नाम सूं। और लाज मरे रे ला। नकत थारे नाम री, नकत थारे नाम सूं लोग मरे है लाज। डूबेला बुद्धि बायरा ज्यूं जळ में ज्योति जा। अरे बना बोरटड़ी के तळे, आ दादे वाली जोत जळे। साजन। एक शाम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो है पांडरी नाडी नया गांव नखत बना री धाम रे ऊपर। पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया और आज साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड। ऑपरेटिंग कर्ता गोपाल भाई शर्मा नोखा मंडी निवासी। लाइव वीडियो शूटिंग ताराचंद जी सोनी सिंधगरु निवासी। आज ई बना री धाम रे ऊपर बहुत दूर दूर भगत पधार्योड़ा है। आपणे बाडसर धाम, जूनी बाडसर धाम, पुजारी शिवदान सिंह जी और लालगढ़ धाम रा कई भगत पधार्योड़ा है। और जितना भी भक्त आज पांडरी नाडी रे ऊपर दादे री छावलिया रो आनंद ले रिया है। और विशेष बना रा परम भक्त और कुलदेवी बाण माता रा भक्त नथु सिंह जी, जय हो, जय हो, जय हो। सिसोदिया म्यूजिशियन में ऑर्गन प्लेयर आनंद भाई श्री बालाजी निवासी। ऑटोपैड पर भाणु राजेश जाजरा, नोखा मंडी निवासी। ढोलक पर देवीलाल सारुंडा। और झींझा और ओंकारा भैरूराम जी शर्मा देश नोकाला। बाल कलाकार भाई मनोज बक्सेव निवासी, बक्सेव रो संग आवड़ा, काफी भगत आवड़ा आज पांडरी नाडी ऊपर। और हर जागरण में, हर मेले में बक्सेव गांव रा भगत खासा आया करे है। बना री असीम कृपा बनी रहे उन भक्तों रे ऊपर। जय हो, जय हो। और जसरा सरू भाई जसरा सरू बना रो बहुत ही अच्छा भगत मदन जी सोनी पधार्योड़ा है। और गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, क्योंकि आसन बो ई है, आसन बो ई रही भक्तों। और जितना भी आप भक्त बना री हाजरी बजा रिया हो, गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर, बीकानेर। और आज रो जागरण है जिको दादोसा रो लाडलो संघ और उन संघ रे तरफ हूँ हर साल पांडरी नाडी नया गांव धाम रे ऊपर वो जागरण लाग्या करे और जागरण लगा पणा और पांडरी नाडी नया गांव रा भगत दादे बाबूसा सिद्ध रे काली नाडी चारणवाला सोलंगिया री ढाणी गिराछड़ धोने और बना रा दर्शन करने वास्ते दादोसा रो लाडलो संघ पांडरी नाडी नया गांव और सगळे भगत बड़े भाव हूँ हाजरी लगाया करे। अमर हो जाओ भैया। जय हो, जय हो। अरे शरण पड़ा री दादा लगिया राखो, शरण पड़ा री सीता लगिया राखो, शरण पड़ा री सीता लगिया राखो। थारा भगत ध्यान धरे। सिद्ध दादे की, सिद्ध श्री नखत बना की, पांडरी नाडी नया गांव धाम की जय हो।